जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल तनुश्री ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हन, स्वस्थ मस्त हन संगवारी हो। तो संगवारी हो, अभी दोपहर के मतलब 3 बजे थे संगवारी हो, अउ हमर दादी से मिले बर आहे, हमर बाबू से, हमर जो घर के है ना चाची सास, अउ हमर चाची सास अउ जो डेढ़ सास बोले जाए, वो डेढ़ सास अउ हमर देरानी आए संगवारी हो बाबू से मिले बर, और साथ ही दाई ला देखे बर संगवारी हो। तो चलो चलथन नीचे दाई करा संगवारी हो, सब झन दाई के पास ही बैठे हे अभी ऐसे। तो चलो चलथन नीचे, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, सगा हे हमर चाची सास हा, हमर देरानी हा दाई से मिले बर। हाय बेबी। सोना, लाडो। ए, निन्नी गोठियात हे संगवारी हो। गोठिया लिया, गोठिया लिया। गोठिया तन चिल्लाइए। लाडो के चिल्लाना या। हाँ, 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 क्या? लाडो। दीदी, का नाम निकलिस हो एकर? का नाम निकले? रूहानी। रूहानी बस? हाँ। अउ कुछ नहीं? रुचिका। रूही, रूही, रुचिका, रूहानी, तीन ठन एके जुड़े हे। नहीं है? नहीं, लेकिन वही में निकले हे, कहाँ खोया? मस्त हवे तो। देखो, ये रोनहा ला देखो, ये रोवत हे संगवारी हो, सगा हे त ये ना भोकवा गे हे बे। हाँ, ए ले, ए ले, केला खा ले। ए दादी मन केला लाए बेटा, तोला केला खाई के ले। ए ले। हाँ, वहाँ नीनी गोठियात हे, हाँ। वो निन्नी, हाँ, हाँ, तू कुछ मत कर। ले पहले देख ले, ले आ। मामी ल देखथस त मोबाइल ला देखथस ते समझ नहीं आत, लेकिन मोबाइल ला देखथे आजकल के लइका मन वो। महादेव, बड़े ननी आगे वो, बड़े ननी आगे वो दाई। वहाँ जम्हाई, जम्हाई। हाँ, हाँ, हाँ। वो देख, वो देख, कैसे रोवत हे। नहीं बेटा, उसने धरे। के बज गए हो? के बज गए? 4:30 बज गए हैं। हाँ। अब क्या आदमी होता है, इसको बजे। भाटा लगी है, भाटा गाँव। वही तो बोला है, तो भाटा गाँव के। हाँ। बस स्टेशन के पर। हाँ। है? ले गे हाँ, देखे नहीं, उती लाथन जाथन त। लगे, ओकर तो लगे चलत। ओही ला देखे, 100 रुपये फीस हे कथे बहिनी, अंदर में जाबे तेकर। वहाँ एंट्री करबे तेकर 30 रुपये हे कथे, वो अंदर जाबे तो 100 रुपये। एक झन बस के 100 रुपये। अउ भैया जाही तो ओकरो 100 रुपये। एकर नहीं ले भाई, एकर नहीं ले, फ्री। 4 साल की एकर नहीं। चाय दे दो, एला चाय नहीं दे। आई में खाना खाए, आई में पी आ। अभी नहीं पियो मामी। पिज्जा खा, अच्छा पक के देखना ना। हमरा बाबू तो हो गई से। चिल्लाथे, चिल्लाए बड़ अब्बड़ आदमी चिल्लाए। हाँ, हाँ, चिल्लाथे। हाँ, निन्नी, हाँ। हाँ। हाँ, चल बुता करबो। हाँ, चल बुता करबो। हाँ। खड़े वाली है रे, खड़े वाली है रे। ये हाथ रे, ये हाथ रे। बैठ के हम दीदी पा रे, दीदी पा रे। एला देखो संगवारी हो, एकर दादी ओला पात ते कैसे देखत हे। जलन वाला भावना आ गे। ऐसे मुँह करना, ऐसे मुँह करना होला। माँ, उला खेलान वो, उला खेलान, उला। तोला नहीं पाए। एती देखो संगवारी हो, झाँक के देखत ओला। हाँ, दीदी पा। ये दे। उई। चुप हो गए वो। देखथे वो। ओ, देखा, देखा, देखा। गोठियाथे था। जे जे गोठियाथे तेकर मुँह देखत हवे। देख त कैसे झन अपन पापा ला देखाथे। आगे बेटी। हैं? लाडो? लाडो। हाँ। लाडो बाई है ना ये? ये देखी मन चुंदी कम जागे ना एकदम। अउ मुंडी के त नहीं। ठंडा दिन ठंडा लगही ना, त मुंह बाही त बने, अभी घाम हे त बने। मतलब, होय तब से अइसने छे ना? नहीं। एक बार हो गए। आइस ना। छठी में। हाँ। त मुंडी एकर में कचक मार रहिस हे, जेमा कहात हस। एकर तो डिजाइन वाला रहिस हे, ऐसे बीच अस चेंदवा एती एती रहिस हे बे। तीर तीर में मत। हाँ। अब एकर में देख, बीच में है, तीर तीर चेंदवा है। हाँ। हाँ। अंजन है अभी। बैठ जा। धरे आ, हमर दे बाबुल भी अच्छा धरे आ, हमर तानू। नहीं। नया? ये। ये देखा, देख, जानथे। हाँ, ले गोठिया वो तो बोतल देखी, फेर देखा। अब मोबाइल देखो। नहीं, गोठियाथे कचर कचर। इंचे कोपरा में। एक का चार है। एक नंबर ही से करानी है। तो काका लोग कोन आधारी तदाई? ले जान लगा। सोना? हाँ, आर्टिफिशियल। नहीं, सोना खाए का के थोड़ा। अच्छा, रिसो, एकर बिंदा से हाथ चाट के रहिस हे, एकर मस्त रहिस हे, एकर रहे हे। घर में एकदम एक दिन लीस हे। अच्छा है, अच्छा के किस। रेशमा अउ वर्षा रहिस हे, अउ दुर्गा अउ हिमानी रहिस हे। ते कब बलाबे वो? नाच लइका। ये आपके झन थोड़ी ओकर बहे दाई। एकरे ना, एकरे बड़े का रहिस हे, ई गोलू। ये हमर देरानी संग। बेबी, ये, हाँ, या, पैसा गिर गई, पैसा गिर गई, निन्नी गई। हाँ। ये, निन्नी वो, ए निन्नी, घुमू आए निन्नी हमर घर, घुमू आए, बेटी हा, निन्नी हा। एकदम मोबाइल ला जानथस पर ते काहे के ले? मोबाइल ला जानथस? हाँ, मोबाइल चालू हो गए, तन चुप हो जाते। निन्नी, निन्नी। हाँ, लाडो है, रूहानी है, रूहानी बेबी है। ओ दो, दो। एती बरे तेकर चाची खिलात एला। ये किसी कर रहा है चाची को, बाबू बेदू, ये किसी करता है? बाय। हाय कर दे बेटा, हाय, हाय, हाय। हाँ, हाँ, दीदी। त का हो गे? बने हो जाबे त नहीं जाबे वो छट्ठी में? हमू मन जाबो ते ना? गाड़ी में एक बोतल बैठा। अब्बड़ रोथे बहिनी, दाई ह चिंता कर करके आज अब्बड़ रोवत रहा। कुरुद मत जाबे वो, हमार घर आबे नहीं। है दे। हाँ, हाँ, कथस। अउ जाहूँ के तान बने होता था। एक दो बार घलक नहीं, तीन चार भी जाके, हाँ। है ना? हमर घर नहीं जाए तो पता नहीं, इसने बाहर तरफ नहीं जाए ना वो। तो ज्यादा नहीं जाए, बस। अभी ना, अभी भी बढ़े ना यहाँ। यहाँ भी जाओ तो दो तीन दिन। हाँ, अभी नहीं जाते, दो दिन हो गए, पता नहीं अब बने लागत हे, बने लागत हे, बता रही सपने। हाँ, देख, खतरा सूजन, अतका सूज गिरी से एकदम ही गोड़ बसा, हे पत्ता में सेका ना, हाँ, कुड़हर के पत्ता में आगी जला के से, तब तो पतला होइस, गोली खाइस। कारण। पानी के गर्मी के कारण तो होथे। माड़ी मन ज्यादा करथे त पानी की वजह से। ये मिट्ठू आ देख। अरे चल बोल, मोर बेटा मन तो बोला देखो। चाट, चाट, चाट दे, चाट दे, चाट दे, चाट दे। चुप बोल। चुप बोल। चुप बोल। एको बार नहीं गए ऐसे, हम तो चले दो बार। काकर घर हो? ये कुरुद में दो ठो घर नहीं है जी। एक ठो देवता घर है, एक ठने यहाँ रहते थे ना। हाँ। देवता घर में रखे दाई अकेला। हम तो अतना बार गे हन, देवता घर नहीं गे हन। हाँ, हम चार जन, दोनों गे हन, दोनों घर गे हन। देखे रहो। आज दे मन एकदम दिखत हे, तेज ददा, फिर अंते दिखत रहिस दाई को। पूरा तेरहा तेरहा एक नंबर दिखत। आजा बेटू, पुपू पिएगा चुलबुल, आजा, बाबू को नहीं देंगे, आजा चुलबुल, आ बेटू, बाबू को नहीं देंगे, मैं तो नहीं दूंगी बाबू को। आ चुलबुल, आ बेटा, आ पाबू रे, आ रे। आ रे बेटा, आ रे। बाबू नहीं बोली। चलो, ये दे, एकर मन के चालू हो गए दोनों देवरानी जेठानी के। हाँ। के बजे निकले हम? 3-4 बजे से निकले हम, तो आप ले मना नहीं, 9 बज गई, 9:30, 10 बज गई से हमर घर के आवाज एकदम। तो सब झन अब जाए बर निकले संगवारी हो, आए रहिस असने घूमे बर। हाँ, तो वही तो। माँ पैसा तो थे नानचन बेबी ला। धर के आ हन वापस। सीधा। चला। ए, मनीष ने कही। अभी 5:30 हो चुके, तो अभी संगवारी हो 5:30 हो चुके हे। चाची मन ह चल दिस घर संगवारी हो, दाई से मिलिस हेवय, खवऊ लाय रिहिस हे, मतलब खवऊ लाय रिहिस हे, मतलब केला लाय रिहिस हे संगवारी हो, सब लइका मन खाइस हेवय, तानू हा, बउआ हा, अउ बाबू बर भी। तो ठीक है संगवारी हो, दाई ला मस्त बढ़िया देख दुखा के चल दिस। अउ छोटे से भांची आए रहिस हे संगवारी हो, जेला हमन देखे नहीं रहेन एको बार होए के बाद, ठीक है। निनी अभी 3 महीना के होगे संगवारी हो, हमन देखे ल नहीं गे रहेन, काबर कि ज्यादा दिन ले नहीं रुके रहिस ओ घर में, वहाँ सिर्फ 10 से 12 दिन रुके रहिस संगवारी हो, तो हमन ला पता भी नहीं रहिस हे अभी आए करके, हमन देखे ल नहीं गे रहेन। तो हमर बाबू ला नहीं देखे वैसे कि दीदी है हमर घर ऐसे, ठीक है। तो मस्त बढ़िया देखिस हे, मिले हन संगवारी हो, दीदी बस थोड़ा बेचारी तबीयत थोड़ा डाउन होइस हवय, ठीक है। तो मैं अपन ये वाला ब्लॉग ला इतनी छोटे से रखथों संगवारी हो, आप मन ला अच्छा लगी लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।